नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन देखत हो आप मन के अपन चैनल सीजी नरेश अउ हमर अड्डा। संगवारी हो, हमर साथ में हे खास मेहमान, जेन ला आज के युवा मन हा, आज के जो युवा दर्शक हे, ओमन खूब पसंद करथे। और ओकर गाना ला आप मन तो सुनेच हो, दबा बल्लू, तिरछी नजर, चल ना चल ना, रुक ना रुक ना, ऐसे बहुत ही सुपरहिट गीत। और बहुत सारा ऐसे गीत हे जेन ला मैं अभी बता नहीं सकूँ, आप मन तो जानतेच हो। मैं बात करत हूँ किशन सेन पूनम जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। जी धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर फिल्म एक ठो आथे 17 जून के, जी। जेकर नाम है लव लेटर। जी हाँ। तो ओमा भी ऐसे प्यार मोहब्बत लड़का लड़की वाले, हाँ। थोड़ा सा लव लेटर के मामला। अच्छा, अच्छा। तो आप मन से मैं पर्सनली एक सवाल करना चाहता हूँ कि आप मन जब पढ़ाई करे हो, हाँ, हाँ। स्कूल टाइम में, कॉलेज टाइम में, आप मन वो टाइम में कोई ऐसे रहिस होही जेन ला आप मन देख के आप मन के दिल धड़कत रहिस होही, हाँ। तो सोचत रहे हो कि मैं एकर से लव कर लेते, लव लेटर दे देते, ऐसे आप मन से कभी होए हे ऐसे कुछ? पढ़ाई समय तो नहीं रहिस हे, और हम जब आ गए तब मोबाइल आ गए रहिस हे। जी। और अभी डेट में जानता तो लव करत हन, जी। लेकिन लव के सिस्टम, लेटर के सिस्टम बदल गए हे। आजकल चैटिंग होवत हे, जी। डायरेक्ट बात होवत, आज भी लव हे। जी, जी। लेटर हा, हाँ, वो खत्म नहीं हुआ, लेकिन सिस्टम बदल जाथे। आज भी वो चीज ला फॉलो करत हन, वो चीज में चलत हन, लेकिन क्या है, सिस्टम बदल गए। तो सिस्टम के हिसाब से, जनरेशन के हिसाब से आप हाँ, जी हाँ, जी हाँ, ढल गए। जी हाँ, जी हाँ, टेक्स्ट मैसेज चलत हे, वॉइस मैसेज चलत हे। किशन, हम कह सकते हैं कि किशन सेन हा डिजिटली तौर पे लव लेटर, हाँ जी हाँ, लव लेटर, जी हाँ, हाँ जी, सही, ये बोल सकता हूँ। आप मन यही सवाल में आप मन का कहना चाहते हैं? आपके साथ। काबर कि हमारे फिल्म की कॉन्सेप्ट है, ओकर अच्छा, टाइटल वही है। जी, जी, जी। एकर बारे में रिएक्शन। जैसे किशन जी अभी बताइस हे कि मोबाइल के जमाना के, सेम, अभी सेम। स्कूल लाइन, हाँ, सेम है, वही स्कूल लाइन में भी ऐसे कुछ नहीं रहिस हे मोर, कॉलेज लाइन में भी ऐसे कुछ नहीं रहिस हे, जो भी है अभी है, जो मोबाइल में हो जाथे। तो संगवारी हो, अब तक की ये ब्रेकिंग न्यूज़ है हमर सीजी नरेश और हमर अड्डा चैनल में कि किशन सेन और पूनम जी दोनों झन हा डिजिटली तौर पे टेक्स्ट मैसेज करके लव लेटर लिखे। लव लेटर, जी हाँ जी, ये आप बोल सकते हो। लास्ट में आप मन अपील का करना चाहते हो, हमर फिल्म आथे 17 तारीख के लव लेटर, ओकर बारे में आप मन दर्शक मन से कुछ अपील करना चाहो? बिल्कुल, मैं भी तो ट्रेलर देख चुके हूँ, बहुत ही सुंदर ट्रेलर है और बहुत ही सुंदर गीत संगीत से सजे हुए गीत है। और हमर बड़े भैया मन कुरैशी जी है और ओकर हर फिल्म हिट रहिथे और डायरेक्टर हमर उत्तम तिवारी जी बहुत सुंदर गीत लिखथे और बहुत ही सुंदर ओकरा डायरेक्टर में बहुत सुंदर गीत बने हुए हैं और हर गीत हिट है। जनता मन तो हमर जानबे करत हे और हमर खास ये निवेदन है आप सबसे, हमर चाहने वाला, हमर सुनने वाला, हमर देखने वाला, बिल्कुल 17 जून है ना, 17 जून के आप सब बिल्कुल टाकीज में जाहू और ये पिक्चर के भरपूर आनंद उठाहू। काबर हर टाकीज में लगही आपके क्षेत्र के जहाँ जहाँ आप रहते हो, तो बिल्कुल हमर किशन पूनम के बिल्कुल अपील है कि बिल्कुल आप एक बार पिक्चर ला देखो और पूरा फैमिली देखो और सब ला बताओ कि पिक्चर अच्छा है और आप ला भी देखना है। अच्छा, एक चीज और छूट गई रहिस हे, ये फिल्म में पहली बार एक नवा हीरोइन है, अच्छा। रथे सुपरस्टार मन कुरैशी के साथ में। जी। आप मन ला कैसे लगिस ट्रेलर जब देखे हो आप मन? नहीं, ट्रेलर जोड़ी कैसे जमत हे? नहीं, नहीं, बहुत सुंदर, अच्छा लगत हे और मन भाई है ही है, सब सूट कर लेथे ओकर साथ। एक सिंगर हो, छत्तीसगढ़ के फेवरेट सिंगर हो, पसंदीदा सिंगर हो। एमा के गीत संगीत एक ठो वायरल होवत हे, दर्शक मन बर एक ठो कुछ प्रतियोगिता है। अच्छा। पर डिटेल हमन तो डिस्क्रिप्शन में दे देबो। अच्छा। पर गीत एक आध ठो आप मन गुनगुनाना चाहत हो या एक अपने ही गीत एक आध गुनगुनाना? लव लेटर के एक गीत है जो हम बनाए, बहुत सुंदर गीत है जो टाइटल सॉन्ग है लव लेटर करके। जी। मैं भूलत हूँ अभी, लेकिन का ट्रेलर थोड़ा सा देखे हूँ, ट्रेलर मोला बहुत सुंदर लगिस और संगीत भी अच्छा है। तो आप मन अपन फेवरेट गीत ला, अपने गीत ला गा देते हो थोड़ा सा दर्शक मन बर। काबर सिंगर हमर आ है और वो भी फेवरेट सिंगर और बिना गाना गाए जाही, ऐसे हो नहीं सकत, दर्शक नाराज हो जाही भाई। एक गीत अभी आवत है, मोला मैं सुना देता हूँ। बिल्कुल, बिल्कुल। बैरी जमाना के का के डर हे, संग खड़े हों तोर गोरे। घबरा झन कर मया म भरोसा, नइ होवंव निर्मोही। कब तक मया के कुरिया उजड़ही, धधकत आगी म तन काबर जरही, मन म बंधा ले तोर धीर। रानी वो, रानी वो, रानी वो, तोला लेके जाहूँ मैं बड़ा दूर। रानी वो, रानी वो, रानी वो। ये नया गीत है, तो कुछ कुछ भूलत हूँ सुर ला, बाकी बहुत सुंदर गीत है। बहुत सुंदर मीठा गीत आप मन के। और आप मन हा रोमांटिक गीत भी लेके आथव, साथ में आप दर्दीला जो गीत लेके आथव ना, जी हाँ। वो एकदम अंदर से हिला देथे। तो एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद और बहुत सारी शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। आप मन अइसने हे, हमार जो छत्तीसगढ़ के दर्शक मन हे, सुनइया मन हे, गीत संगीत जो सुनथे, तेन मन ला आप मन हमेशा अच्छा अच्छा गीत देवत रहो। बिल्कुल, बिल्कुल। और ओखर दिल में आप मन के मया रहे और ओखर मन के बीच में बिल्कुल, बिल्कुल। हमला तो हमर ये जनम सफल हो गे, गायक के जनम पाके, काबर कि इतना भरपूर मया दुलार देथे हमर जनता मन। मैं चाहूँ कि बिल्कुल ये पिक्चर लव लेटर, आप सबसे निवेदन कि 17 तारीख को लव लेटर फिल्म जरूर देखू और अपन आशीर्वाद बनाए रखू। तो संगवारी हो, हमर साथ में रहिसे किशन पूनम के जोड़ी और ओकर ले गोठ बात करेन हमर फिल्म लव लेटर के बारे में और बहुत कुछ बात। तो अइसने ही नवा नवा वीडियो बर बने रहो हमर अड्डा सीजी नरेश के साथ। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।